एक जनी अपना सखी से कहतड़ी का कहिए सखी अइसन रुसना भतार मिल गइल बा कि हमरा मनावते मनावते परेशानी होता। कैसे कहतड़ी का कहतड़ी कौना भाव में कहतड़ी। सखी हो दिलवा के बतिया बताई कैसे। सखी हो दिलवा के बतिया बताई कैसे। तो हमर पियावा रुसल बा मनाई कैसे। हमर पियावा रुसल बा मनाई कैसे। सखी हो दिलवा के बतिया बताई कैसे। सखी हो दिलवा के बतिया बताई कैसे। तो हमर पियावा रुसल बा मनाई कैसे। हमर पियावा रुसल बा मनाई कैसे। दू दिन से रुसल बा पियावा जेवनो न जेवे। दू दिन से रुसल पियावा जेवनो न जेवे। हमरा के देखते ऊ मुँह फेर ले। हमरा के देखते ऊ मुँह फेर ले। दू दिन से रुसल पियावा जेवनो न जेवे। हमरा के देखते ऊ मुँह फेर ले। फूट गइल चूड़ी खाना काई कैसे। अरे फूट गइल चूड़ी खाना काई कैसे। तो हमर पियावा रुसल बा मनाई कैसे। तो हमर पियावा रुसल बा मनाई कैसे। सखी हो दिलवा के बतिया बताई कैसे। सखी हो दिलवा के बतिया बताई कैसे। तो हमर पियावा रुसल बा मनाई कैसे। कि हमर पियावा रुसल बा मनाई कैसे। फूट गइल चूड़ी खाना काई कैसे। फूट गइल चूड़ी खाना काई कैसे। तो हमर पियावा रुसल बा मनाई कैसे। सभे मारे तानवा सहेली बोले बोलिया। सभे मारे तानवा सहेली बोले बोलिया। लागता कि असही निकल जाई होलिया। लागता कि असही निकल जाई होलिया। बारी बायु मरिया समुझाई कैसे। सखी हो बारी बायु मरिया समुझाई कैसे। तो हमर पियावा रुसल बा मनाई कैसे। तो हमर पियावा रुसल बा मनाई कैसे। सखी हो दिलवा के बतिया बताई कैसे। सखी हो दिलवा के बतिया बताई कैसे। तो हमर पियावा रुसल बा मनाई कैसे। हमर पियावा रुसल बा मनाई कैसे। फूट गइल चूड़ी खाना काई कैसे। फूट गइल चूड़ी खाना काई कैसे। तो हमर पियावा रुसल बा मनाई कैसे। तो हमर पियावा रुसल बा मनाई कैसे।